खबर छत्तीसा म आगू बढ़बो। प्रदेश म फैले कोरोना संक्रमण के बीच राज्य सरकार ह लइका मन के पढ़ाई म होवत नुकसान ल देखत हुए पढ़ई तुंहर दुआर योजना लेके आए हे, जेकर लाभ पूरा प्रदेश के लइका मन लेवत हे। फेर बहुत अकन अइसना लइका घलो हे, जेकर अभिभावक मन मेर स्मार्टफोन उपलब्ध नइ हे। अइसन लइका मन ल पढ़ाई म भारी दिक्कत होवत हे। ये नुकसान ले बचाए बर एक प्रयास करत हे बिलासपुर के रोशनी अउ ज्योति। अब वो प्रयास का हे, जाने बर देखव ये खास रिपोर्ट। पढ़ई तुंहर द्वार योजना के अंतर्गत होवत पढ़ई ले वो लइका मन वंचित हो जावत रहिन, जिखर अभिभावक मन मेर स्मार्टफोन नइ हे। ये बात बिलासपुर वार्ड नंबर 10 गुरु गोविंद सिंह नगर के रोशनी सूर्यवंशी अउ ज्योति खरे ला बहुत बुरा लगिस, जेकर बाद ओमन एक छोटे से प्रयास करिन अउ आज जम्मो युवा मन बर एक आदर्श स्थापित कर दे हे। दरअसल रोशनी सूर्यवंशी, जेन अभी बीएससी सेकेंड ईयर के छात्रा हे, अउ ज्योति खरे, जेन बीए फाइनल ईयर के छात्रा हे, दुनों नवीन प्राथमिक शाला सिरगिट्टी के पूर्व छात्र रहे हे अउ वर्तमान म इही विद्यालय के अइसन छात्र, जेन ऑनलाइन पढ़ाई करे म असमर्थ हे, ओमन ल अपन घर बला के अपन फोन म ऑनलाइन चलत पढ़ई ल करवावत हे, जेकर ले क्षेत्र के रहइया अइसन लइका मन ल फायदा पहुंचात हे, जेन कोई भी कारण से ऑनलाइन पढ़ाई ले वंचित हो जावत रहिन। आप मन ये जो काम ला करत हो, तेला करे के आप मन ला प्रेरणा कहाँ ले मिलिस? हम लोग स्कूल से, हम लोग भी पढ़ रहे थे, तब हम लोग को लगा कि बच्चे लोग को पढ़ाना चाहिए, इसलिए हम लोग पढ़ा रहे हैं। तो ये जो लइका मन हे, तेन मन कोन लइका हे, मन करा का सुविधा नहीं रहिस हे, जेकर बर आप मन ये काम ला करे हो? हम लोग का घर ठीक है, मतलब इन लोग का घर थोड़ा दूर दूर है, तो हम लोग अपने घर, और इन लोग के पास मोबाइल भी नहीं था, तो हम लोग घर में बुला के पढ़ाते हैं। अच्छा। जी। त आप मन दोनों का करथव अउ एकर जेन व्यवस्था हे तेन कहाँ ले होइस, तेकर बारे में कुछ बता सकत हव? हमन कॉलेज में पढ़थन अभी दोनों झने, दोनों बहन। अउ एकर व्यवस्था जैसे हमर एक झने बहनी पढ़त रहिस हे पहली, अउ हमला पता चलिस कि हमर पड़ोस वाले घर में भी ओकर घर में मोबाइल नहीं है, तो पहली दो झने पढ़त रहिस शुरू शुरू में, फिर इमन ले भी पता चलिस कि इकर घर में भी मोबाइल नहीं है, तो हमन ओमन ला भी बुलाए हन, ताकि हमर बहिनी के साथ साथ उनकरो मतलब भविष्य अच्छा बन सके। एक तो लॉकडाउन के अभी चलत हे लॉकडाउन, तो कोई घर मोबाइल नहीं है, तो कोई घर आ नहीं जा सके, तो हमन कोरोना ला ध्यान रखते हुए सब झन ला मास्क और सैनिटाइजर के साथ फिर पढ़ाथन। रोशनी अउ ज्योति के ये प्रयास कोरोना के संक्रमण के बीच लइका मन ला जिहां एक कति पढ़ाई म मददगार हे, उहें लइका मन ला कोरोना ले बांचे के सबो उपाय बताए जाथे। पढ़ाई करत बेरा लइका मन मास्क लगाए रहिथे। लइका मन म एक संग आके पढ़े ले उत्साह बने रहिथे। जब से हम ऑनलाइन क्लास अटेंड करते हैं, हमारे दीदी लोग हमें पढ़ाते हैं और बहुत अच्छे से पढ़ाते हैं। हमला पढ़े बर आसानी होथे, हमर गुरुजी मन मास्क देथे, कॉपी पुस्तक दे हे। से मैं स्कूल आया हूँ, जब से हमारे पास मोबाइल नहीं है, तो हमारे दीदी लोग पढ़ाने के लिए लेके आया है, बुलाया है। लइका मन के पढ़ाई म होवत फायदा ल देख के लइका मन के अभिभावक मन ज्योति अउ रोशनी के ये प्रयास के सराहना करत हे। मोबाइल नहीं भैया, टच स्क्रीन, त पढ़े नहीं सकत लइका मन ल, इहें भेजथन, पढ़थे सब कोई। जो भी लाभ मिलत हे, अब तो हम पढ़े लिखे नहीं हन, पढ़े लिखे लइका तेन मन पढ़ाथे भाई। लइका मन इहाँ पढ़त हे, मोर एक झिन बेटी इहाँ पढ़त हे, त ओकर साथ साथ चार झिन अउ लइका मन पढ़त हे, मोला बहुत अच्छा लगत हे। ये मन अइसने पढ़य अउ आगे बढ़य। नवीन प्राथमिक शाला सिरगिट्टी, जिहां के लइका मन इहां पढ़ के लाभ पावत हे, उहां के शिक्षक मन बताइन के ज्योति अउ रोशनी दुनों बचपन ले पढ़ाई लिखाई म होशियार रहिन अउ हमेशा पढ़ाई लिखाई के प्रति उंखर रुचि बने रहिथे। एकरे संगे संग ओमन दुनों के प्रयास के प्रशंसा करिन अउ ए प्रयास के उद्देश्य ल घलो बताइन। और रोशनी नाम की जो लड़की है, वो हमारे स्कूल में नवीन प्राथमिक शाला सिरगिट्टी से ही पढ़ के निकले हावे। और वो दोनों बच्ची है, वो बहुत होशियार और होनहार रहिस हे। बहुत अच्छी लड़की है, पढ़ाई में भी बहुत अच्छी थी और आगे भी बढ़ते जा रही थी उन लोग। से हमर ऑनलाइन क्लास ह चालू होए हे, तब से ये रोशनी और ज्योति एमन शुरू दिन ले अपन बहिनी ला जोड़त हे और ओखर बाद एखर मन म आइस कि जैसे हमर बहिनी पढ़त हे, वैसी ऐसे लइका जेखर घर में मोबाइल के सुविधा नहीं है, नेट के सुविधा नहीं है, ओ मन ला भी हमन बुला के और यहाँ पे जब क्लास चलत हे, तब ओ मन ला भी बिठा के हमन ऑनलाइन क्लास में जोड़ें। और आज एमन के प्रयास से सात से आठ लइका रोज ऑनलाइन क्लास में जुड़थे। ज्योति और रोशनी दुनों अपन युवा संगी मन बर संदेश घलो दे हवय, जेकर ले प्रेरणा लेके ओहू मन ये दिशा म काम कर सकत हे। सभी भाई बहिनी ला जय जोहार अउ अभिभावक मन ला भी जय जोहार। अउ मैं आप सबसे एक ही बात बोलना चाहत हौं कि जैसे हमन ह अपन बहिनी मन ला, अपन बहिनी के साथ साथ ओकर संगी मन ला भी जोड़े के प्रयास करथन, ताकि उनकर भविष्य बनय। और मोबाइल के आप मन ला बोलना चाहत हौं कि सही उपयोग करव, ताकि ओकर भविष्य मन बनय, हमर साथ साथ अपन बहिनी मन के भी भविष्य बनय। और मोबाइल के गलत उपयोग कभी मत करव, ताकि जो हमर बहन मन हवय, जो हमर भाई बहन हवय, तिनकर भविष्य बनय, और ताकि ओमन जाके आगे हमर देश के नाम रोशन करय, हमर राज्य के नाम रोशन करय। ऐसे मैं बोलना चाहत हौं सभी अभिभावक मन ला, मोबाइल नहीं है त कोई दूसरे के घर में भी भेज देवा, ताकि ओकर घर में मोबाइल है। जैसे हमर घर में सब कोई पढ़त हे, वैसे दूसर के घर में जैसे वो एक झने पढ़त हे, त चार पांच झने जाके पढ़ सके, ऐसे सबसे मैं बोलना चाहत हौं। न्यूज़ 36 घलोक रोशनी अउ ज्योति के शिक्षा के क्षेत्र म ये नवा पहल के सराहना करत हे अउ आशा हे कि ये पहल के दूरगामी अच्छा परिणाम देखे ल मिलही। बिलासपुर ले अमन पांडे के रिपोर्ट।